हेलो, ओम नमः शिवाय। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। हाँ, बद्रीनाथ जाबे ना, त बीच में मार्कंडेय अउ शिला पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वही मार्कंडेय ऋषि हे। शंकर जी महाराज 5 साल बर दे रहिस, तेला अजर अमर बना दिस। हाँ, मार्कंडेय पुराण लिखे हे, शंकर जी प्रिय चेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम मृत्यु लोक में कतको होशियारी मारबो नी, त ए लोक के नाम मृत्यु लोक हे दादा, तो मरना च पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन लइका अब्बड़ पढ़े रहा, जवान छोकरा हे, वो पढ़े लिखे ग्रेजुएट, ओकरे कर आवेदन बनाए, कलेक्टर ला देना हे ता, प्रधानमंत्री ला देना हे ता, राष्ट्रपति ला देना हे ता, ओकरे कर बनवाए। अब्बड़ पढ़े लिखे, ओकर मौत के समय आगे गा, 11 बज के 55 मिनट में मरना रहे वाला। यमराज पहुंच गे भैंसा में, वो लइका देखिस गा, देखिस त प्रणाम देव, कोन हो आप? कथे, यम हे हम किहिस। यम हे हम। त काबर आए? तोर जीव लेगे बर। हाँ, तोर जीव लेगे बर आए हंव। अइसे किहिस गा। त कथे, मैं मरहूं महाराज? कथे, हव बेटा। त कतका मिनट बांचे? 5 मिनट बांचे। अइसे 5 मिनट में ते मर जाबे। त एक काम कर महाराज, मोला मरना हे, तोर सेवा कर देथंव। कइसे? ते बइठ, तोर बर चाय बनात हंव किहिस। यमराज कथे, "हे भगवान, आज ले कोनो जीव लेगे जाथों त मोला कुकुर नी पूछे, पानी तक बर नी पूछे, अउ ए लइका मरइया मोर बर चाय बनात हे। ले, ले बना बेटा," किहिस। ओ तो गैस के जमाना हे जी, सर्र के बारिस गैस, नाप के दूध, नाप के शक्कर, नाप के चाय पत्ती, थोरको उपरायन धरे उठा दे, हला दे, फेर मढ़ा दे। अउ टोंटी वाला केटली, चाय ढारिस दादा, बड़ी मीठी चाय। दू ठन कप में अपन बर अउ ओकर बर, अब मरहूं त मरहूं, चाहा ल पी लेथंव किहिस। अउ जीव लेगइया ल घलोक चाहा पियाथे, अउ मरइया घलोक चाहा बना हे अपन बर। तब यमराज के चाहा में तीन चार ठन नींद के गोली डार दिस। तो पढ़े ले, तीन चार ठन नींद के गोली डार दिस यमराज के चाहा में। अउ दिस चाय ला, वो तो नींद के गोली दादा सन के चघ गे माथा में। यमराज कथे, जोरदार चाय बना हे बेटा किहिस, हे नी, आज तक मोला कोनो नी पूछे रे पानी बर, अउ ते मरइया मोला चाहा पियाए रे, 2 मिनट मोला आराम करन दे बेटा किहिस, वो तो नींद के असर हे। टाप ले आंखी मूंद दिस सोफा म गा। यमराज साट ले डायरी ला मर डारिस हे, मरे वाला डायरी ला। हाँ, अब मरे वाला डायरी देखिस त ऊपर में ओकर नाम रहा। हाँ, सफेदा पोत दिस अपन नाम। सबले ऊपर में ओकर नाम रहा, सफेदा लगा दिस अउ सबले तरी में अपन नाम लिख दिस। फलाना राम, 11 बज के 55 रहा, तेला 60 मिनट कर दिस, मतलब 12 बजे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 5 मिनट आगे घुचा दिस गा, हे नी? 2 मिनट बीतिस तहन यमराज बट ले आंखी खोलिस गा। शाबाश बेटा, मोर अब्बड़ सेवा करे रे, ते मरइया, ते मोर बर चाय बना दे, 2 मिनट मोला आराम करवा दे। बेटा, मैं तोर मौत के पत्री लेके आए हंव, हे नी? हाँ, अउ ऊपर में तोर नाम हे बेटा, अउ ते मोला चाहा पियाए, अउ ऊपर डहर ले पढ़हूं, त ऊपर में तोर नाम हे, तेकर ले, अउ लिस्ट ल तरी डहर ले पढ़हूं। दुर्गा मैया की जय। वो टूरा कथे, "हाँ, तरी डहर ले झन पढ़, ऊपर डहर ले पढ़, त ऊपर में तोर नाम हे रे, ते पहिली मर जाबे, तेकर ले तरी डहर पढ़हूं।" उही त बात हे महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 नाम, अइसे, अइसे, अइसे। ऊपर में नाम रहिस ते सफेदा म पोत देंव महाराज, अब मैं मोर नाम तरी म लिख दे हंव। अइसे किहिस तो कहा, ते मरइया कतनो कर लिखबे तभो ले मरबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मृत्यु सत्यता हे भैया, ते कतको उपाय करबे तब ले मरना च। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ना, ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। मृत्यु सबले बड़े सत्य हे, अउ ओकर ले, हाँ, कोनो झुठला नहीं सकन दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कामदेव कती चंचल ले लेसा गे, रति कहे लगे, भांटो, तोर साढ़ू ले दे, कथे साढ़ू हो कोनो अधर्म करही ते मोर कर नहीं बांचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त मैं कइसे करहूं? कथे द्वापर में कृष्ण अवतार लिही रे, अउ कृष्ण अवतार लिही तेकरे बेटा बन के जनम लिही, ओकरे नाम प्रद्युम्न, उही तोर पति। सही कथस भांटो? कथे त लबरा समझे। एक लोटा पानी तो पूछे तेन वरदान दे देथंव ते। जा, एक मन के आकर चले लग गे, देवता मन खुश हो गे। शंकर जी के समाधि टूट गे, भैया, चलो शिव जी ल कबो। कथे, "नी जा, अब भी लेसे हे एक ठन।" हमन ल भुर्री बार दी। साढ़ू असन नी समझिस, हमला का समझ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोन ल किहिन, चल न, विष्णु जी ल कहाथे, प्रभु, चल न गा, हमर सेती गोठिया बतरा देबे, शंकर जी ल बोल देबे," कथे। "ले भई चलो।" आघू आघू विष्णु जी अउ पाछू म जम देवता शंकर जी के दरबार चले लग गे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल। शिव जी के दरबार चले लग गे विष्णु जी। विष्णु जी देखिन तब तो शिव जी खड़े हो गे, "आओ, आओ महाराज, आओ, कइसे आ?" तब विष्णु जी कथे, "चुप, तुमन चुपे रहव, मोला बोलन दे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी कथे, "महाराज, लइका मन के इच्छा हे गा।" "का इच्छा?" "ददा के बिहाव देखबो कहत हे कि।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो। शिव जी कथे, "कोन ददा?" "ए सबले बड़े ददा, त दुनिया के देवता।" हाथ ला टांगन ढोलक ला फोर दिही हो, कम से कम ताली ला बजा महाराज। से सबले बड़े देवता, सही नहीं? अउ लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो कहे। शिव जी कथे, "तुमन कइसे गोठियाथो जी? हम अब अभी आँखी उघारत हन, हमर घर फूटी कौड़ी नहीं, हम कहाँ के वहाँ बर बिहाव करे सन?" तब देवता मन मुड़ी धर के बइठ गे, "हे भगवान, ये दूल्हा नहीं बनही त दुल्ही नहीं आय, अउ दुल्ही नहीं आही त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मरे नहीं, अउ नहीं मरही त हमला दू चरही। कइसे करब?" तब देवता मन कथे, "महाराज, हमन शादी खर्चा ल उठाबो गा, ते सोझे दूल्हा बनबे नहीं तेल बता।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, "कस जी?" "अब ले भई ठीक हे, खर्चा ल तुमन उठाहू त मउर बांधे बर मोला काय?" "त कस जी, मैं एके झन मउर बांध के किंजरत रहूं, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए, तब तो।" तब विष्णु जी कहे लगे, "महाराज, सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा।" सती माता जलत जलत मोला वरदान मांगे रिहिस हे कि अगले जनम में मोला शिव जी अउ मिले महाराज। अब मैं वरदान दे हूं तथास्तु कहिके, उही सती माता हा मैना माता गर्भ से जनम ले। मै मतलब अहंकार अउ ना मतलब नहीं, जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। अउ हिमांचल, जे धर्म से डिगे नहीं, धर्म मड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे घर में सती माता पार्वती के नाम से जनम ले हे, अउ जब ले होश संभाले हे न महाराज, तोरे आराधना करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती जब ले होश संभाले हे, शिव जी पूजा पाठ करे लग गे दादा। ये भोले बाबा, भोले बाबा, भोलेनाथ भगवान की जय। ये बात हे सुंदर। शंकर जी महाराज के पूजा अर्चना करत हे कोन? पार्वती, जब ले होश संभाले हे तब ले। त गा बेल पान धोवा धोवा चौं, हे नी? शिव जी अर्पण करत हे जल अभिषेक, दूध दही, बेल पान, हे नी? अउ कतक दिन उपासना रही दादा नी वो? बेल पान ला खा के, अर्पण कियो, बेल पान ला खा के उपासना रहिस हे, एकरे सेती ओकर नाम अर्पणा। प्रेम से बोल अर्पणा मैया की जय। आजकल एक दिन उपास रथन त व्यवस्था करथे आदमी, केरा लानबे गा। हम काली उपास रखबो कथे, तब उपास रख त केरा से का मतलब हे? दूध ला चाय वाय मत बनाओ, हम पीबो कथे। त शरीर ला बोजत हस, काला उपास रखे? हम छत्तीसगढ़ी में कहावत हे, काबर लानथस रे? उपास धासे तेकर संग, त उपास त समझ आथे, ए धास काय? वो तो धासे हे सरी सेव केरा। वो तो हमन जीवन भर रह जाबो उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हो जाए, ओकरे नाम उपास हे, लांघन ला उपास नहीं कहा। कइसे? उप मतलब समीप, अभी सब भोजन पा के आए हैं। कइसे? हैं? हमन जमाए गोंदली भाजी। हाँ, आज केहे अंतर रांधी में भाजी ला। भाजी वाजी नहीं रांधबा। हमन तुमन भाजी नहीं खाए कथन महाराज कथे, त अउ का खाबो हमन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, रात कन तो पताल के फतका बना रही का नगा। हाँ, हमर डहर पताल के झोझो कथन, ये मन फतका किहिन, काला फतका कथे दादा। अइसे कहे, पताल के फतका, फतका काला कथे हमर डहर जानथस? अइसे जाली खेले रथे, कहीं चीज ला फंसोय बर, तिला फतका कथे, अरदा। हाँ, उसने पताल के फतका किहिस, बाबा, ये का हे? तब नानी तब एला हमर डहर झोझो कथन हो के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उसने ला हमन धर रखा। अब ये डहर ले जाबो तहन काली दूसरा गांव कथा हे। अब उहाँ जमाबो पताल के फतका कही। काय बाबा कही हो? अब ये तो बात हे, जहाँ जहाँ जाबे अलग अलग समय बनत रथे। त गा, बस्तर जाथन ना तो ओती हल्बी भाषा चलथे। हल्बी, अब बस्तर में गे रहेंव कथा में, अब एक झन सियान हमर मन कर बइठ के भोजन पाए बर, त डिस्पोजल में पानी दे रहे ओला, वो पानी उलन गे, अब पानी उंडिस तहन एक झन सियान ल कथे, "ओले सरा, ओले सरा," किहिस गा। अब मैं ओला सुन डारेंव। अउ भोजन पाके उठेन तहन पूछेंव, "काला ओले सरग गे हे बबा?" "वाह, ये हल्बी भाषा हे महाराज, कइसे? तुमन इधर सरग जा कथो, तेन हमन ओले सरग कथन," किहिस। अब मैं ओला सीख गेंव गा। अब बइठेंव कथा में, त बस्तर में वह धुरिया धुरिया में बइठत रहय। मैं कहेंव, "ओए, ओले सरग हमर वाला तीर तीर में आय, वो धुरिया में बइठे तेला ओले सरग कहाँ?" वो 3 दिन ले ओले सरम निकाल देंव मैं। अउ कहीं नहीं आय, ओले सरम काम निकल गे। अभी महाराष्ट्र में भागवत में गे रहेंव, अउ भागवत में गेंव त उहाँ भाऊ कथे बड़े ला, अपन ले बड़े ला भाऊ कथे। भाऊ किहिन त काला भाऊ कथे, अपन ले बड़े ला भाऊ कथन, हाँ, "ए, ए भाऊ, एती आ," अइसे कहा। वो 7 दिन ले नहीं भाऊ, भाऊ निकाल देंव, जा। उड़ीसा जाबे, त हमर छत्तीसगढ़ उड़ीसा बॉर्डर हे, गाँव हे। ओ पार उड़ीसा, त उड़ीसा जाथन त हमरो गाँव म हवे उड़िया गुठिया मन। त निकलत हन कथा म त कहत रथे ओमन, "केन बाट जाउसे महाराज?" त "एन बाट जाउसे, जा।" अब इधर जात हन, गाँव थोरे जान देते हैं, बताबो तेला, "केन बाट दुर्गा मैया की जय।" अब दुनिया घूमबे नहीं, कई ठन मिलत रथे। हाँ, धतरा गे रहेन दादा, उहाँ फतका खाए हन, कहे गाँव मन कहो, फतका साग रांध दिस दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पताल के फतका झोझो, है नहीं? हाँ, अलग-अलग क्षेत्र के अलग-अलग सब बात रथे, कई ठन ल धरना पड़थे। अब दुनिया घूमत हस त कुछ ना पाबे त तो बनही रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया उपासना हे, काला खा के? बेल के डारा समर्पण कियो, बेल पान ल खा के उपासना रहिसे, एकर सेती ओकर नाम अर्पण, अर्पणा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 88,000 ले उपासना, 88,000 वर्ष ले उपासना रहिस पार्वती, शिव जी ल पाए बर। एको कनी उपास हे वो? त सतयुग में आदमी के उम्र कतका रहिसे? 1 लाख बरस। 1 लाख साल ले जिए आदमी। त तो मनु सतरूपा हाड़ा के लगत ले तपस्या करी। भगवान कथे, "जादा नहीं जियान भैया।" कइसे? वो तो हाड़ा के लगत ले तपस्या करथे यार। त त्रेता लग गे, अउ त्रेता लगी त 1 लाख में एक सुन कम कर दीन, 10,000 बरस। राम के राज में आदमी के उम्र ह 10,000 बरस हो गे। वहू में अललल वाला आगे, रावण ह। जादा नहीं जियान जी, कइसे? वो तो अललल कथे यार। त द्वापर लग गे, अउ द्वापर लगी तब, है नी? द्वापर लगी तब 10,000 में एक सुन कम कर दीन, 1000 बरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहू महाभारत हो गे दादा, भाई भाई मर्डर करत। महाभारत होइस नी, भगवान कथे जादा नहीं जियान जी, कइसे? वो तो भाई भाई मर्डर करत हे दादा।